सोबो देरो में वेब चैनल के सहाफ़ी इलियास शंबानी पारां चाचन की मिल्कियत ते मुबैना कब्जे खिलाफ संदस वालिद ऐं चाचन जो एहतजाज तहफ़्फ़ुज़ की घुर। ख़बर मूजिब गोठ रईस बहावल खान शंबानी के रहवासी अब्दुल करीम उर्फ भूरो शंबानी पंहिंजे पुटनि सहाफ़ी मोहम्मद इलियास शंबानी ऐं वकार शंबानी खिलाफ एहतजाज कंदे वसवारनि खां तहफ़्फ़ुज़ ऐं इंसाफ़ की अपील कई आहे। अब्दुल करीम शंबानी चयो त मूं पंहिंजे पुटनि खे मिल्कियत मां जाइज़ हिस्सो ॾेई छॾियो आहे, पर उहे मुंहिंजी ॻाल्हि नथा मञनि ऐं मुंहिंजे भाइरनि जी मिल्कियत ते बे ज़बरदस्ती कब्ज़े की कोशिश कनि पिया। हुन वधीक चयो त संदसि पुट मोहम्मद इलियास सहाफ़त जी आड़ में संदसि चाचे मुख्तार शंबानी के संदसि मिल्कियत जे मामले तां धमकियूं ॾेई रहियो आहे। अब्दुल करीम शंबानी पंहिंजे पुट ते इल्ज़ाम हयो त मालपीड़ीअ तां वापसी दौरान संदसि पुट मोहम्मद इलियास शंबानी खेसि धमकीदार लहजे में ॻाल्हाईंदो रहियो, जंहिं सबब संदसि जान खे बे ख़तरो आहे। मुतासिरनि अब्दुल करीम मुख्तार ऐं कुर्बान शंबानी डीआईजी सखर एसएसपी खैरपुर ऐं सूबेदारो पुलिस खां इंसाफ़ ऐं तहफ़्फ़ुज़ की अपील कई आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची